श्री गणपति रक्षा कवचम्। पार्वतेयं महाकायं रिपुसिद्धिवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनम्। वक्रतुण्ड दिव्यरुण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम्। लम्बोदरं पीताम्बरं नमामि हे रोमहर्षणम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रेममूर्ति कामपूर्ति चराचर हृदयस्पन्दनम्। मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनम्। प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं परादवन्दं भावप्रदप्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि हे गर्वमारकम्। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। प्रथमं मयूरेश्वरं द्वितीयं सिद्धिविनायकं ततश्च बल्लारेश्वरम् अस्ति वरदा विनायकं पंचमं चिन्तामणिदेवं षष्ठमं च गिरिजात्मजं विघ्नेश्वरं महागणपतिं नमामि अष्टदेवं। हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम्। तरुणी लभते वरं च प्रीत्यर्थो लभते प्रेमं विद्यार्थी लभते विद्यां च मोक्षार्थी लभते धामम् अर्थार्थी लभते अर्थं च कामार्थी लभते कामम्। हे गजानन गिरिजानन्दन कृष्णदासः भजति त्वां कृष्णदासः भजति त्वां कृष्णदासः भजति त्वाम्। इति श्री कृष्णदासः विरचित श्री गणपति रक्षा कवचम् सम्पूर्णम्।